भाटापारा म छत्तीसगढ़ सरयू पारिन ब्राह्मण समाज के सम्मेलन होइस। शामिल होए समाज के महिला, पुरुष, लइका मन के सांस्कृतिक अउ साहित्यिक कार्यक्रम के संग सम्मेलन म बुजुर्ग अउ मेधावी छात्र छात्रा मन के सम्मान भी करे गइस। देखव रिपोर्ट। भाटापारा के नगर भवन म छत्तीसगढ़ी ब्राह्मण कहलाए वाला छत्तीसगढ़ सरयू पारिण ब्राह्मण समाज के सम्मेलन संपन्न होइस। भाटापारा म पहली बार सरयू पारिण ब्राह्मण समाज के सम्मेलन होए ले समाज के लोगन मन म काफी खुशी रहिस। कार्यक्रम के शुरुआत बिहनिया के संगीतमय सुंदरकांड ले करे गइस। देखिए, भाटापारा में ब्राह्मण समाज का ये कार्यक्रम था, सरयू पारिण ब्राह्मण समाज का, और इसमें जो समाज की प्रतिभाएं हैं और जो यहाँ पे स्थापित लोग हैं, उनका सम्मान समारोह था। एक बेहद ही बहुत बड़े पैमाने पर बहुत अच्छे तरीके से, भव्य तरीके से आयोजन किया गया, जिसमें समाज के ऐसे बच्चों को, ऐसी प्रतिभाओं को सम्मानित किया गया जो अपने अपने क्षेत्र में बहुत अच्छा परफॉर्म कर रहे हैं, और साथ ही साथ समाज में ऐसे विशिष्ट लोगों का सम्मान किया गया जो अलग अलग क्षेत्रों पे काम कर रहे हैं। और सभी लोग यहाँ पर इतनी भारी संख्या में उपस्थित हुए, तो एक बहुत ही सुंदर कार्यक्रम रहा। और मेरा गृह नगर है भाटापारा, तो अपने जन्मभूमि में आना हमेशा एक सुखद अनुभव होता है। कार्यक्रम म समाज के प्रतिभा मन के द्वारा नृत्य, गाना, कविता के माध्यम ले सांस्कृतिक अउ साहित्यिक कार्यक्रम होइस। ये भाटापारा सरयू ब्राह्मण समाज के द्वारा जो है एक बहुत ही अच्छा आयोजन किया गया, जिसमें सभी जो प्रबुद्ध जन यहाँ पे जो समाज के उपस्थित हुए हैं, उनके मन में एक सोच, एक विचार ये आया कि छत्तीसगढ़ को किस प्रकार से आगे ले जाना है। ब्राह्मण समाज की जो भूमिका हमेशा से जो रही है कि हर समाज को साथ में लेकर आगे बढ़ने की, छत्तीसगढ़ को विकास के रास्ते में ले जाने की, और जितनी भी जो सामाजिक बुराइयां या जो कुरीतियां हैं, वो इस बात की चर्चा हुई कि ब्राह्मण समाज के माध्यम से जो समाज में फैली हुई ऐसी परंपराओं को जो है दूर किया जाए और बेहतर समाज बनाने के लिए सभी समाजों के साथ मिलकर काम करें। ये आज का मेरे ख्याल से ये उद्देश्य था, जिसमें ब्राह्मण समाज जो है सफल हुआ। समाज के बुजुर्ग मन के सम्मान कार्यक्रम अउ उंकर आशीर्वाद लेहे गइस। फेर अपन माता पिता अउ समाज के नाम रोशन करइया छात्र छात्रा मन के सम्मान घलो करे गइस। ब्राह्मण समाज के हित में अनेकों महत्वपूर्ण निर्णय के उद्देश्य से आयोजित आज का यह कार्यक्रम था, जिसमें प्रदेश के सभी ब्राह्मण समाज के सरयू पारिन गणमान्य जनों को आमंत्रित किया गया था और सब आए थे। सफल कार्यक्रम हुआ। कार्यक्रम का सबसे महत्वपूर्ण निष्कर्ष के रूप में जो सामने आया, वो है कि समाज के जो मेधावी प्रावीण्य प्राप्त जो स्टूडेंट्स हैं, छात्र छात्राएं हैं, जो राष्ट्रीय और प्रदेश स्तर पर बहुत सारी जिनकी उपलब्धियां रही है, उनको सम्मानित करके उनका उत्साह बढ़ाया गया और उनके माता पिता को भी साथ में सम्मानित किया गया, जो इस समाज के स्वर्णिम स्वरूप का संकेत है। और निश्चित ही ये आने वाली पीढ़ी को अपन उत्साहवर्धन करेंगे, तो हमारा समाज जो आदिकाल से सृष्टि में श्रेष्ठता के शिखर पर आसीन श्रेष्ठ समाज है, वो अपनी श्रेष्ठता को इन भावी पीढ़ी के माध्यम से हम बनाए रखेंगे। छत्तीसगढ़ी सरयू पारी ब्राह्मण समाज के द्वारा 25-30 साल बाद आज एक मिलन समारोह किया गया और इस मिलन समारोह में ब्राह्मण एकता पर बल दिया गया है और हम सब कोशिश करेंगे कि हमारा ब्राह्मण समाज चमके भी और सुगंधित भी हो। हम सब आपसी एकता बना करके परस्पर प्रेम भावना से, भाईचारा की भावना से इस भाटापारा में छत्तीसगढ़ी सरयू पारी ब्राह्मण समाज को एक नई दिशा देंगे। भाटापारा ले डिजिटल रिपोर्टर कोमल शर्मा के रिपोर्ट।